बबलू। ए ये बाबा आ आ हे ये चुमिए। जय हो जय हो। ये नीरा मोहिया ये चुमिए। ये गेलिए यो हे ये जुगलो ये अपानो ये हे ये भा भाबा। हे ये जगदत्ती जगदम्बा भवानी भगवती है माँ ये हो झूमी है ओ समाज बाबा झूमिए हो के दिया। ए हो जिमू के लिए हो ओ दुआ ओ भाबा। हेलो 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 अर्र! भाजी हमरे नाम छे हरिडोम भैया। नित के काम छे सुगर चराना। अभी चरा के लह कि नहीं? और नित के काम छे सुजागंज बाजार के साफ करना मालिक। ए भाजी हाँ। उर्रै ककरा के लग? भैया ई डोम के सबसे बड़ा काम छे। उ भैया चेक बहिन। बुझलो ने? अनहर छै तब चश्मा लागल छै, कहै छै हम भैया छै तऽ। न तोहर बहिन छो। हे हो हे ओहि मकई में देखलियै रहे सुगर के। सुगर छोड़ के जा रहल है सुजागंज बाजार। ए हो मारे चला के जाओ। हे नहीं, नहीं। सुगर को खुआर। रे! ओ बीमारियो ए ए मालिक आबर छो बाजार से। ए बे बे दुकान बगल है। सुगर के खोल दहो ने। सुगर खोर से निकाल दिलिए भाईजी, कोई देखे हेते। सब हक चाय करै छै। रे! भाईजी नित के काम छे हमर सुगर चराना, आ नित के काम छे सुजागंज बाजार के साफ करना। तो भाईजी सबसे पहले सुजागंज बाजार के साफ कर लेबै। अब सुजागंज बाजार के जाइ छियै हम। हरिया हो चललैया ने आज दिन चललई न हो भैया हरि जी सुजागंज बाजार हो ने। भैया चल ने आजू दीना चला ने हो से बाबा। सुजागंज बाजार होने। भैया हो जुमले होने आजू दिन जुमले न हो सेवकिया सुजल बाजार होने। भैया झुमलैने आजू दिन झुमलैने हो सेवक जी सब बाजार होने। भैया हो जुमले होने आजू दिन जुमले न हो सेवकिया ए हो सुकर के खोल देले भाजी ना मारियो के हो। ए बाबा दल के भे ना मारियो के मालिक है भैया। नींद के काम से सुगर खोलना और सुजागंज बाजार के साफ करना। आहो झारुआ होला गाबै छै कालू जी सुजागंज हो बाजार रमा हो। झारुवाला गाबई छे हरी भा सुरजा गाना बाजा आरम हो। झारुआ होला गाबैया हरि जी। झारुवाला गाबैया हरी हो। झारुआ होला गाबै छै हरि जी। झारुवाला गाबैया हरी जी। सुजागंज हो बाजार हो सिया राम हो है। हरि नाम बोल भगवान हो जन हरे। हरि रे सोहारी कालू जी कैला कैरे तैयारी रे। हो हरि हो सो हरि हो हरिया कैला कई हो तैयारी हो। हरि रे सोहारी के हरि जी। हो हरि सो हरि ने हरि जी। हरि सोहारी के हरि जी। हो हरि सो हरि हरिया। कैला कहो तैयारी हो सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। भाजी बीच बाजार साफ भा गेले भाजी, अब गली कुची रह गेले। अरे गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली मुझे साफ करो यही हमारा काम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हट चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हरि मेरा नाम है जी, हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है कि हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है जी, हरि मेरा नाम है। हरि मेरा नाम है कि हरि मेरा नाम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हरि चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। गली कुछ साफ करो यही हमारा काम है। तोरा पर लंबे लंबे हाथ है। लंबा लंबा हाथ बाबू कोहर सनक पेट है। लंबे लंबे हाथ बाबू साहब पेट है। लंबा लंबा हाथ भैया कोहर सनक पेट है। लंबे लंबे हाथ बाबू साहब पेट है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। हट चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। गली कुछ साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। गली कुछ साफ करो यही हमारा काम है। गली कुची साफ करो यही हमारा काम है। हट चलो बाबू साहब कालू मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। हट चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हट चलो बाबू साहब हरि मेरा नाम है। हटी चलो बाबू साहब हरिया मेरा नाम है। ए हाँ दारू पी के तू भाषण घुरे छ। की बात छे है? बोलेलको यो के है बहिन। क्या बड़ा जरूरी पड़ गेल तुरंते? हाँ। से की बात छिए? जेबह तब ने तोरा की बात छियै बता देतो। अभी तो तुरंत भेजलक सुजागंज बाजार के साफ के आबो और तोरा पाछुए लगे ने भेज देलक। हाँ। भाईजी ये हमर सार छिए, समझल हो ने? के छियो? ये हमर साली जी छिए। जब कन्हो जेबे तो एकरा कहते कि हे के जो तो ओकरा बोला के लाते, जो तो बोला के लाते, ई कोन बात छै हे? ए ए हरि जी। हाँ भैया। तोरे ता सार के और ककरो? भाईजी सबके भगवान सार देलकै, लेकिन एहन सार केकरो नहीं दिहो। से एहन से ही केहन छौ? पीछे पीछे लगबारे लगदम लागले लागले खोजने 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 जत्ते जाए तत्ते चल जाए। बाप रे। ठीक छै चलो। चलो केना जेबो? केना जेबै से देख लो केना जाइ छै। हे हो भागले जे जाइबै हो बाबू भैया, जाइबै न पटना बाबा हो नगर। अवने हो हे हो भागले जइबै भैया हो। जाइबै हो बाबू भैया। हो जा हो। आहो जयबै आदू भवा। अरने हो भागले जइबै भैया। हे हो दादा बारा, हे हो दादा बारा, मार रे हो बाबू भैया, जाइबै न गिरही भैया हो भवान। अवने हो हे हो दादा बारा, मरन भैया जी हो। झुमिए गेलियै हो बाबू भैया। अहो जुमालो ने हो भाबा। अरने हो झुमिए में गेलियै भैया। हे हो लख धामा, हे हो लख धामा, कालियै बाबू भैया। माफियै न भैया जी हो दोसा। अवने हो, हे हो जुलियाना, हे न भैया हो। झुमिए गेलियै हो बाबू भैया। आओ जुमालो नया जुमो भगवान। अरे हो झुमिए में गेलियै न भैया। हे हो हमारू, हे हो हमारू, छियै हो बाबू भैया, छियै नहरिया के हो मकान। अवने हो, हे हो दुनिया में खेलो भैया हो। झुमिए में गेलियै हो बाबू भैया। आहो जुमालो नया जुमो भगवान। अरे हो झुमिए में सुगरी छियै। ई सुगर चाहो। के छो होय? बाप रे, हे हो भाजी, कोनो से बस सराक कालर पकड़ लेत से हम कते अपराधी छियै हे? हैं? स्वामीनाथ। हाँ। एना ई जे फरसाही के सबके दारू पी के जमा करने से नीक लागे छल ने? हरिणिया, एक बात तो जान लो कि हरिदास जब तक जीते तब तक मस्ती में पीते। इएह सब सिखेलकै, तोरे आरके सिखबै छै सबके, बोलहो कि नहि? एक बात जान ले भैया, एहो हरिदास के नकल जे क्या लेते भाजी, वो संसार से विदा भए जेते। पाप वाला काम करी देलहो। एको पाप के काम नहीं छे भाईजी, हमर त नित दिन के काम छे दारू पीना, सुगर चढ़ना। स्वामी। हाँ हरिणिया। देखे छो, कमा कमा के स्वामी सब घर मकान बने छै। हरिणिया, हे हे, हरिदास के कोई घर मकान से जरूरी नहीं छे। तब सब दिन एक खोपड़िए में रहब? बुझलहो नहीं, नित दिन डगरा कोनिया बेचनाइ छै, मस्ती में जीनाइ छै, तू जाने छो ने? स्वामी। आए, बुझलहो कि नहीं? स्वामी। हाँ हरिणिया। चला चला स्वामी ना। हाँ, कतऽ जेबो? दादी गाम। एने कतऽ जेबो? एने जे कहै छौ जाय ले। चलो स्वामी, बांस मांग लेबे फरसाही के भगत जी से। की कहल? एते काल से जे दुनू टा रह घर पर। स्वामी। हाँ। चलो चलो, बांस मांग के काट लेबे, डगरा कोनिया बुन के बेच लेबे, आ चोर नहीं छै घर में। आय। आए, की कहल? चोर नहीं छै भाईजी, एकर देखा हल कोई नहीं करियो। मालिक, प्रणाम करके कहै छियौ। आय, क्या कहै छ? नित दिन दारू पिए छी, डेली एकर कालर पकड़नाइ नियम बनि गेलै, बुझलहो ने? तऽ कालर नहि पकड़ता तऽ कथी पकड़ता? घर में कहै छै चावले नहि छै। हे बे, सुने चल, कहै छै डोम धरकार काहे ना हे लागे। हे हरिणिया। ए। हाँ। हमे देखलियै, आबै रहियै तऽ आलम लगन में बगल में डोमराही नहि छ? हाँ भाईजी। हो बाप, अपने में अपने गायर गरज उठा पटक खौफ केलकै। ओते ओते तऽ तोरा आरके नहि रह। एक बात जान ले भैया, जते डोमराही रहै छै ओतऽ डोमकी हेबे करै छै। भाईजी, तू जानै छहो ने? स्वामी। हाँ हरिणिया। चलो, भगवत जी से बांस मांग लेबै स्वामी ना। ए, भगत बाबा से जे बांस मांग बहुत, चाउर नहीं मांग भेलो रहे। चोर तू कमा के आय, क्या कह- हरिणिया। हाँ स्वामी। ठीक छै, चलियो। चलो। और एक बात कहै छी। हाँ। दबिया कहाँ ये? मांग के तो भगवते जी के बेटा की नाम छ? के लागलो? ए हे, भगवत जी के एगो स्वामी, भगत जी के बेटा लागल। अच्छा, एगो बात कहै छियौ। हाँ। हमे जब सुजागंज बाजार चलि जाइ छियै तब भगत बाबा के बेटा तोरा कन आबै छौ? तखने आयल रह तू जखन रह। दबिया आय से नहीं दिहो, तोरा हम कह दै छियौ। स्वामी। ए हो, कोने छ भाजी? दबिया लए के यो हो भाजी। ए हो, जरूरी पड़ि गेलै बांस लाबै ले भाजी। नित दिन हमरे दबिया से काम करबो? अरे मार दे कहीं के नहीं तो। स्वामी। हाँ हरिणिया। जल्दी चलू स्वामी, आए। ए, आए वाली पहले दबिया आइए, आप मांगा हैं? भगत बाबू कन से। आप हैं मिथिलेश शर्मा, फौरसाही के रहने वाले हैं। भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार ये दबिया खरीदने के लिए 1 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। 11 रुपया में दबिया होइ छै, मुहे देख लेता। भाजी, भरो पते हेतै ने? आइए आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय हो। चलो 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 हे स्वामी। भगत है दुआर है। चल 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 स्वामी। चल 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 स्वामी है। चल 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 स्वामी। चलू चालू चालू स्वामी है। भगत जी के दुआर है। सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो आराम जन है। एक कोसा गलियै हे स्वामी। कोसा नहीं दोसार है। एक कोसा गलियै स्वामी। एक कोसा जलिय पिया हुआ। कोसा नहीं दोसा अरे हो। सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो। ए, हाँ। हे या झुलफी वाला छोरा दबिया लागल। कोने छै घर? हे हे उजरा स्वेटर वाला। एने आबो, एते आबो, एने आबो ने, भाग मार दे कहीं के नहतर। एगो दबियो नहीं खरीदल है छौ, सब ना डोमे के दबिया से काम करे छौ मालिक। जो हो जल्दी। में गेलियै हे स्वामी। अपने दुआर है। जुमिये में गेलियै स्वामी। जुमिए में जलिय सब है। भगत जी के दुआर हो। राम बोलो। हरि नाम हे ए हे हो वकरा लंग की करे गला हरिनिया हो। ए, एना रास्ता में रास्ता कट किया जा सकती है? स्वामी, हैं? यह द्वार छे भगत जी के।